ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संगीता यादव के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज लेह म सेना, वायुसेना अउ आईटीबीपी के जवान मन ल संबोधित करिन। ओमन कहिन कि सैनिक मन के बलिदान अउ साहस अतुल्य हे अउ देश ल सशक्त बनाय बर महत्वपूर्ण हे। राज्य सरकार ह अधिकारी अउ कर्मचारी मन के विलंबित करे गे वार्षिक वेतन वृद्धि ल फेर बहाल करे के निर्देश दे हे। अउ रायगढ़ जिला म आज मंझनिया अज्ञात आरोपी मन ह कैश वैन के ड्राइवर ल गोली मार के लाखों रुपया लूट लीन। घटना म सुरक्षा गार्ड गंभीर रूप ले घायल होगे। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री मोदी ह आज लेह म सेना, वायुसेना अउ आईटीबीपी के जवान मन ल संबोधित करिन। ओमन कहिन कि सैनिक मन के बलिदान अउ साहस अतुल्य हे अउ देश ल सशक्त बनाय बर महत्वपूर्ण हे। प्रधानमंत्री ह गलवान घाटी के शहीद जवान मन ल श्रद्धांजलि दीन। ओमन कहिन कि सैनिक मन के साहस ओ चोटी ले ऊंचा हे, जेखर ओमन प्रहरी हरय। प्रधानमंत्री ह कहिन कि सैनिक मन जउन बहादुरी दिखाय हे, उखर संदेश पूरा दुनिया म गे हे अउ सबला भारत के ताकत के पता चल गे हे। प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री अउ भाजपा के राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह कहिन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह विपरीत परिस्थिति ल घलो चुनौती के अवसर के रूप म बदले के हौसला रखथे। राजधानी रायपुर म डॉक्टर सिंह ह आज प्रेस वार्ता ल संबोधित करत कहिन कि कोरोना संकट काल म मेडिकल उपकरण के आपूर्ति के दृष्टि ले भारत ल आत्मनिर्भर बनाय के बात हरय या प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना के माध्यम ले गरीब मन ल मुफत म अनाज देके फैसला रहय। हर स्थिति म प्रधानमंत्री ह ये साबित कर दे हे कि भारत बर कोनो भी लक्ष्य असंभव नइ हे। डॉक्टर सिंह ह प्रधानमंत्री के देश के 80 करोड़ जरूरतमंद लोगन ल 5 महीना तक मुफत म अनाज दे के निर्णय लेके स्वागत करिन। ओमन देश म कोरोना संक्रमण के खिलाफ निर्णायक लड़ाई म प्रधानमंत्री के कार्यशैली के सराहना करिन। राज्य सरकार ह अधिकारी अउ कर्मचारी मन के विलंबित करे गे वार्षिक वेतन वृद्धि ल फेर ले बहाल करे के निर्देश दे हे। एखर पहिली कोरोना संकट के सेती प्रदेश के आर्थिक स्थिति ल देखत वित्त विभाग ह अधिकारी अउ कर्मचारी मन के वेतन वृद्धि ल आगामी आदेश तक विलंबित करे के निर्णय ले रिहीन। ए सिलसिला म छत्तीसगढ़ कर्मचारी अउ अधिकारी फेडरेशन के एक प्रतिनिधि मंडल ह काली मुख्यमंत्री ले उखर रायपुर स्थित निवास म भेंट करिन अउ वित्त विभाग के फैसला ल वापिस लेके आग्रह करिन, जेखर बाद मुख्यमंत्री ह वेतन वृद्धि के लाभ निर्धारित तिथि म ही करे के अनुमति दीन। फेर इखर एरियर्स राशि बोनस भुगतान ल 6 महीना बाद एकमुश्त करे जाही। एखर अनुसार जुलाई ले दिसंबर महीना तक वेतन वृद्धि के एरियर्स राशि अवइया बछर जनवरी महीना म मिलही। उहें, जउन अधिकारी कर्मचारी मन के वेतन वृद्धि 1 जनवरी के होथे, ओमन ल 6 महीना बाद अवइया बछर जुलाई महीना म एरियर्स राशि के भुगतान करे जाही। प्रदेश म आज आठ नवा कोरोना संक्रमित मरीज मिले हे। एमा ले सात मरीज मन के रिपोर्ट रायपुर एम्स ले आए हे। उहें, एक मरीज के रिपोर्ट एसएलआर लैब ले मिले हे। राज्य म आज जउन नवा मरीज मन के पुष्टि होए हे, ओमन ले पांच मरीज राजधानी रायपुर ले हे। रायपुर सांसद सुनील सोनी के निजी सुरक्षाकर्मी पीएसओ के कोरोना रिपोर्ट पॉजिटिव आए हे। सांसद श्री सोनी ह बतइन कि ए सुरक्षाकर्मी ह 3 दिन पहिली कोरोना जांच बर अपन नमूना एम्स म दे रिहीन, फेर ओमन ह ए बात के जानकारी सांसद ल नइ दीन अउ लगातार ड्यूटी म आवत रहिन। सांसद श्री सोनी के संग उखर कार्यालय के आने कर्मचारी मन के घलो कोरोना टेस्ट करे जाही। राजनांदगांव जिला के लखौली ले एक घांव फेर कोरोना संक्रमित दू नवा मरीज मिले हे। उहें, आज पेंड्री स्थित कोविड अस्पताल ले 18 मरीज ल स्वस्थ होए के बाद छुट्टी दे दे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन ह आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब बाढ़न आघू समाचार कोति। केंद्रीय स्वास्थ्य अउ परिवार कल्याण मंत्रालय ह कोरोना वायरस संक्रमित मरीज मन ल घर म ही अलग ले रेहे बर नवा दिशा निर्देश जारी करे हे। देश भर म अइसन मरीज मन के बड़का संख्या के पता चले के बाद, जेमन म संक्रमण के लक्षण बहुते कम हे या लक्षण नइ दिखाई देत हे, ओ मरीज मन ल घर म ही आइसोलेट रहे के अनुमति दे जाही। उहें, नवा दिशा निर्देश के अनुसार 60 बछर ले जादा उमर के सियान मरीज अउ गंभीर बीमारी ले ग्रसित मरीज मन ल उचित जांच के बाद ही घर म रहे के अनुमति दे जाही। अइसन मरीज मन के देखभाल करइया अउ जादा तीर ले संपर्क म अवइया मन ल डॉक्टर के सलाह म हाइड्रॉक्सीक्लोरोक्वीन दवाई दे जाना चाही। भारतीय आयुर्विज्ञान संस्थान परिसर, आईसीएमआर ह जम्मो क्लिनिकल जांच पूरा होय के बाद 15 अगस्त ले स्वदेशी कोरोना वायरस वैक्सीन जारी करे के योजना बनावत हे। आईसीएमआर ह ए महत्वपूर्ण कोरोना वायरस वैक्सीन विकसित करे बर भारत बायोटेक इंटरनेशनल लिमिटेड के संग भागीदारी करे हे। आईसीएमआर ह भारत बायोटेक ले क्लिनिकल परीक्षण म तेजी लाय बर केहे हे। भारत बायोटेक ल यहू केहे गे हे कि परीक्षण बर मरीज मन के नांव दर्ज करे के काम ल 7 जुलाई ले शुरू कर दे जाय। एकलव्य आदर्श आवासीय विद्यालय मन के संचालन बर चालू शिक्षण सत्र म खाली पद मन बर अतिथि शिक्षक के भर्ती करे जाही। अभी राज्य म 42 अइसन स्कूल संचालित हे, जेमा ले 25 स्कूल बर पद संरचना के मंजूरी प्रशासकीय विभाग डहार ले जारी करे जा चुके हे। अनुसूचित जाति अउ जनजाति विकास विभाग के सचिव डीडी सिंह ह ए जानकारी संबंधित शैक्षणिक संस्थान के राज्य स्तरीय समिति के बैठका म दीन। भारतीय जनता युवा मोर्चा ह आज प्रदेश सरकार के कथित वादाखिलाफी के विरोध म आंदोलन करिन। सोशल डिस्टेंसिंग के पालन करत तीन-तीन के संख्या म कार्यकर्ता अउ युवा प्रतिनिधि मन अपन-अपन घर के सामने सरकार के पुतला जलाय के कोशिश करिन। फेर पुलिसकर्मी मन ह ए कार्यकर्ता मन ल रोकिन अउ कतकोन जगह पुतला दहन नइ करन दीन। रायगढ़ जिला म आज मंझनिया अज्ञात आरोपी मन ह कैश वैन के ड्राइवर ल गोली मारके लाखों रुपया लूट लीन। ए दौरान आरोपी मन ह सुरक्षा गार्ड ऊपर घलो गोली चलइन। गोली लगे ले सुरक्षाकर्मी गंभीर रूप ले घायल होगे। ए घटना किरोड़ीमल नगर के आजाद चौक के तीर के हरय। खबर के मुताबिक, आज मंझनिया एक कैश वैन कोतरा रोड स्थित स्टेट बैंक के एटीएम म पइसा डाले बर पहुंचिन। इही दौरान एक मोटरसाइकिल म सवार दू झिन लोगन कैश वैन के तीर पहुंचिन अउ एमा ले एक झिन आरोपी ह वैन चालक ल गोली मार दिस, जेखर ले ओखर मउका म ही मउत होगे। गोली लगे ले सुरक्षा गार्ड घलो घायल होगे। जिला के पुलिस अधीक्षक संतोष सिंह समेत आने वरिष्ठ अधिकारी मउका म पहुंच के घटना के जांच करत हे। ओमन बतइन कि कैश वैन ले आरोपी मन ह करीबन 13 लाख रुपया लूट के फरार होगे हे। पुलिस ह नाकाबंदी करके आरोपी मन के तलाश करत हे। मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान एक दू जगह म आकाशीय बिजली गिरे के अउ भारी बरसा होय के चेतावनी दे हे। मौसम विभाग के मुताबिक एक मानसून द्रोणिका गंगानगर, ग्वालियर, सीधी, डाल्टनगंज अउ दीघा होवत उत्तर बंगाल के खाड़ी तक समुद्र तल म स्थित हे। उहें, एक चक्रवाती घेरा उत्तर प्रदेश अउ ओखर आसपास के इलाका म बने हुए हे। एखर असर ले अवइया 24 घंटा के दौरान राज्य के कई इलाका म तेज बरसा होय के संभावना हे। राजधानी रायपुर म आज मंझनिया बाद गरज चमक के संग बरसा होइस। दक्षिण पूर्व मध्य रेलवे के बिलासपुर रेल मंडल ह एक ठिन नवा कीर्तिमान बनाए हे। मंडल डहार ले तीन ठिन लोडेड मालगाड़ी मन ले एक के संघरा जोड़ के triple long haul rake Super Anaconda बना के रॉबर्टसन स्टेशन के साइडिंग ले चक्रधरपुर स्टेशन तक चलाए गिस। 15,000 टन ले जादा क्लिंकर ले लोड 174 डब्बा ल जोड़ के एक रैक ल चलाए गिस। एखर बर एक लोको पायलट, एक झिन सहायक लोको पायलट अउ एक झिन गार्ड के जरूरत पड़िस। अइसने नागपुर रेल मंडल ह घलो चार मालगाड़ी मन ल एक्के संघरा जोड़ के सुपर पायथन के परिचालन करिन। ए ट्रेन ह राजनांदगांव जिला के परमालकसा रेलवे स्टेशन ले दुरूग तक चलाए गिस। ए सुपर पायथन ट्रेन म 236 डब्बा, चार ब्रेक वन अउ नौ विद्युत लोको के उपयोग करे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज लेह म सेना, वायुसेना अउ आईटीबीपी के जवान मन ल संबोधित करिन। ओमन कहिन कि सैनिक मन के बलिदान अउ साहस अतुल्य हे अउ देश ल सशक्त बनाए बर महत्वपूर्ण हे। राज्य सरकार ह अधिकारी अउ कर्मचारी मन के विलंबित करे गे वार्षिक वेतन वृद्धि ल फेर बहाल करे के निर्देश दे हे। अउ रायगढ़ जिला म आज मंझनिया अज्ञात आरोपी मन ह कैश वैन के ड्राइवर ल गोली मारके लाखों रुपया लूट लीन। घटना म सुरक्षा गार्ड गंभीर रूप ले घायल होगे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।